भाईयो, नेते घडेनी, पण निमित्त घड जावच। वरे सारू हमारे गोकुळ नगर असोलदरी तांडेर माई का जको हनुमान जय बजरंग बली जर मंदिरेरो कळस लागेवाळो छ सवार। शाबास। करताणी ओर निमतेती आजेरो कार्यक्रम करताणी गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरः, गुरुर्साक्षात् परब्रह्म, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुदेवाय नमः। शाबास। ध्यानमूलं गुरुमूर्ति, पूजामूलं गुरुपद्म, मंत्रमूलं गुरुवाक्य, मोक्षमूलं गुरुकृपा। शाबास। तो प्यारे भाइयो, आपणेन आवडेती बापा तनमनेती भगवानेर भजन गायेर छ। घाई मत करो, घाई मत करो। तो प्यारे भाइयो, शांत जागा। साधु संत के, आवडीने भाई हरिनाम घेसी, तुझी चिंता सर्व आहे। ओ भगवानेन सुद्धा काळजी छ प्यारे भाइयो। करताणी चालू कार्यक्रमेन सुरुवात करेर छ। वा, वा, वा। जगद्गुरु सेवालाल महाराज, ईश्वर सिंह भगवान, ज्वालामुखी जगदंबा देवी की, बालेख ब्रह्मचारी रामराव महाराज, सियावर रामचंद्र भगवान, गुरुदेव रूपसिंग महाराज, रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। आहो। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। शाबास, शाबास। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। आहो। शाबास। हे आला ईश्वर तेरा नाम, सबको सम्मति दे भगवान। आला ईश्वर तेरा नाम, सबको सम्मति दे भगवान। राजा राम, पतित पावन सीताराम। आहा। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। आला ईश्वर तेरा नाम, सबको सम्मति दे भगवान। हे आला ईश्वर तेरा नाम, सबको सम्मति दे भगवान। राघव राजा राम, पतित पावन सीताराम। शाबास। हे आला ईश्वर तेरा काई के? काई के? काई? असो भजन छी। कसो? रघुपति राघव राजा राम। हा, वा। पतित पावन सीताराम। शाबास, शाबास। नामेर माई शक्ती छ, नामेर माई ताकद छ। छ, छ, छ रे। करताणी। हा। काई के? काई? अल्लाह ईश्वर तेरा नाम। हा। सबको सम्मति दे भगवान। शाबास, शाबास। और दूसरा कडवार माई काई कछ? काई? राम सीता जानकी। हे हो, वा, वा। जय बोलो हनुमान की। हा भाई, वा। हे राम सीता, हा, जानकी। जय बोलो हनुमान की। राघव राजा राम, पतित पावन सीताराम। आहा। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। आओ, राम सीता जानकी। हे हो। जय बोलो हनुमान की। हे राम सीता जानकी। वा, वा। जय बोलो हनुमान की। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। आहा। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। हाव, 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 हाव। प्यारे भाइयो, आवडा नाम छ। ए नामेर माई ताकत छ, नामेर माई शक्ती छ। हाव। करताणी, हा, साधु संत एन वर्णन किदे छ। किदे रे। पुराणे प्रसिद्ध बोलिले वाल्मीक। वा, वा, वा। नामे तेनी लोक उद्धरती। शाबास, शाबास। आवडा नाम छ रे। हाव। रघुपति राघव राजा राम। हा। पतित पावन सीताराम। शाबास। ए नामेर माई शक्ती छ, नामेर माई ताकद छ। वा। करताणी, हा, साधु संत, हा, नामेती तरण डगरगे, तरण। चले। पेली तो विनती बाप तोरा। हर कलेश लावजे मारे आए। दूसरी तो विनती आए। मार माता रे रोया लाओ रे बा, तारे आए। अन राठोड़ कुळे माराए जलमो। आन तार डोरे मारे आए। अन ऊपर सोने गायो आए। बेलन फुलवारी राय तोना। अन फूले परिया वासना। हाँ, हमारे प्रेमी पुंडलिक वसराम जाधव फुलसिंग नगर, वो हमारे प्रेमी भाई सामती 21 रुपया भेट आवच। और साथों साथ केशव लोहार काई? लोहार। हाँ, केशव राठोड। राठोड। हाँ, राठोड लोहेकर, वो हमारे भाई सामती 51 रुपया भेट आवच। और साथोसाथ हमारे तांडेरो नायक शंकर जयसिंग राठोड, हमार गोकुळ नगर तांडेरो नायक, ओरे सामती 51 रुपया भेट आवच, भेटीबद्दल धन्यवाद। कार्यक्रमे सुरुवात। वा, वा। करताणी। हा। काई के? काई? सेवा भायान वंदन कराचा। वा, वा, वा। ए प्रभु। हा। सिनू। और साथोसाथ सिनू। है? श्रीनिवास वैदी चचारुंद। हा। और साथोसाथ हमारे मनक्या फर्याद मत माई। हमार बेटी कांताबाई संजय राठोड हुंडा तांडा। और हमार बेटी सामती 21 रुपया भेट। और साथोसाथ हमारे तांडेरो कारभारी हमारे काका रामधन मंजू चव्हाण उंदुरे सामती 51 रुपया भेट आवच, भेटीबद्दल धन्यवाद। कार्यक्रम सुरुवात। तो प्यारे भाइयो, हा। काई के? काई? सेवा भायान प्रार्थना करा, ए प्रभु, हा, हा। तू पौरा काशी, वा, वा। गोरू सारू करनाखो। हावे। लाखो बंजारा, हा। पौरागडेन जावच, हावे। काशीन जावच। जावच रे। करताणी, हा। तारो धोळो धोळो देवळ, हा, हा। अन ऊपर सोनी कळस, प्रभु। हावे। करताणी बंजारा समाज, हा। तार नामे धावा करच। करच। करताणी, हा। खीर ने परसाद राय तोना। अन भोगे परिया वाओ सदा। मेलन फुलवाई राय तोना। फुले परिया वाओ सदा मारे आए। हाका दोना मारा राय तोना। समाजेरिया लाओ देवा चारे आए। आओ। प्यारे भाइयो, हा। बंजारा समाजेर माई, हा, हा। एक लाल वेथाई चलो गो रे बाप। चलो गो। हावे। आपणो समाज, हा, हा। कत मंडो? कत? आपणो समाज व्यापार लदणी करो कराय समाज। हा, हा, हा। दर्या खोऱ्यामा मंडो हुयो समाज। हावे। ज्ञान ध्यान इंसान काई मालूम है तो कोनी। कोनी रे। वो वेळा रुपया। आपणे जब जब धर्मों की होती है हानि, तब तब अवतार लेता है विष्णु प्राणी। शाबाश। आपणे समाजेर माई एक, हा। अवतारी पुरुष जन्मेन आयो। आयो रे। आपणे समाजेर माई एक पुरुष जन्मेन आयो। हा। करताणी, हा। समाजेन, आपणे समाजेन काई छ? हा। ए अंधारे माईती, वा। ए वजाळेम लायो। वजाळे। आपणो समाज अंधारे मा वेतो। हा, हा। आपणो समाज, हा। अंधारे मा वेतो। हावे। ए समाजेन कचको सेवा भाया, हा। जन्मेन आयो। हावे। अवतारी पुरुष जन्मेन आयो। खरे। करताणी आपणे समाजेन, हा। वो वजाळेम लायो। वा, वा, वा। करताणी, हा। समाज तार धावा करच प्रभु। तारो समाज तोन हाक मारे जेर बानीर काड बानी जा। रेखाओ। तो प्यारे भाइयो, हा। पहिला नमो शारदा, दूसरा नमो गणेश, वा, वा। तीसरा नमो माता पिता, चौथा गुरु का उपदेश। शाबाश, शाबाश। गणपतीन, सद्गुरुन, सेन काई छ शब्द रूपी, हा, हा। मार प्रार्थना छ, वा, वा। म वंदन करू छु। हा। आणि आंगेर कार्यान, हा। सुरुवात करू छु, सुरुवात। करू छु। अंजनीरो बाळ हनुमान सेवालाल रूप बनावनार। ए बोल, बोल। अंजनीरो बाळ सेवालाल, अंजनीरो बाळ हनुमान सेवालाल रूप बनावनार। अंजनीरो बाळ हनुमान सेवालाल रूप बना। अंजनीरो बाळ हनुमान सेवालाल रूप बना। वीर बलवान हनुमान। वीर बलवान हनुमान। अंजनीरो बाळ हनुमान सेवालाल। आणि निरोबाळ हनुमान। सेवालाल रूपवान। हो। तो प्यारे भाइयो, अंजनी मातान, हा, हा, हनुमान जन्मेन आयो। आयो, आयो। आयो। हावे। आते बरोबर असो वरो रूप छ। कसो? कसो रूप छ? कसो? जलमते बरोबर। हा, हा। काई? काई? एवढी दाडो निकळो छ। हावे। लालो चटक। हा। जना। हा। वो टेमेर ऊपर। काई? आकाशेन मारो उडान। ए हा। जाऊ केरो देखा रे ओदा। जाऊ केरो वना गाले। आने निरोबाळ हनुमान। आकाशेन मारो उडान। जाऊ केरो वन गालेना। मदाले ती मदाल दाना सेवालाल रूपा। आने निरोबाळ हनुमान सेवालाल। आकाशेन मारो उडान। जाऊ केरो रे वन गालना। मदाले ती मदाल दाना से। आने निरोबाळ हनुमान। हो। तो प्यारे भाइयो, हा। काई? काई? हनुमान। हा, हा। घणो चमत्कारी छ रे। घणो रे बाप ओर माया। आवडा। हा। हनुमान छ। हावे। आचे आचे ठगाना को तू ये हनुमान। हावे, हावे। आचे आचे न। ठगाना। अन ई काई केरो छ, सूर्य देवेन गल्लू केरो छ। वाह, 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 वाह। सूर्य देवे लालो चटक, सूर्यदेव लालो चटक निकळरो छ परबाती। हावे। या। हा। ई एवढी काईच क लागो, सारी लालो चटक दिकारो छ। हा, खायरो फळ छ काई ऊ? खायरो फळ छ काई? हा, हा। देखो, एक बात वेगी। हावे। एक जा कसो सूजी। कसो? भीमसेन जारो वाटेना। ए बोल, बोल। हनुमान डोकरा रूप लेना। चलो जारो देखावो तेना सेवालाल। अरे निरोबाळ हनुमान। भीमसेन जारो वाटेना। डोकरारो रूप ऊ लेना। बेटो रे रोज तारे जाना। अंजनी रो बाळ हनुमान सेवालाल। हो। तो प्यारे भाइयो, हा। काई जे वेळेस सोनी कमळ लेन जारो तो, सूर्यदेवेन काई की ओर याडी, बेटा क लागो लालो चटक तोन खा जाय मत जो। हावे। जाय छेई। हा, हा। ओ वेळार उपर्या, हा। ऊ वात आडगी। हावे। पण दुसरी वेळान, हा। भीमसेन, हा। ओन सोनी कमळ लायर। हावे। जना ई वाटे पर बेटो मातार, म्हणजे डोकरा रूपेर माई। हावे। जना ओ वेळा पर ई काईच लांब पुजी गेन बेटो। हावे। गोतेन जको भीमसेन आरो। हा, हा। अन ओन कच, हा। ए भीमसेन, हा। माझो पुतळी छ, हावे। तू आदर वटाल, आदर, आदर। वेठावल। जना भीमसेन थकित वेगो, पुतळी उपडी कोनी। वा, वा, वा। परेशान वेगो। थांब। परेशान वेगो। हा। ओ वेळार उपर्या। हा। हा। ओ वेळार उपर्या कचगो, वात पूर्ण वेणुई। ओ वेळार उपर्या कचगो, यूट्यूब चालू छ। हावे। आंग लोक सांभळेवाळ छ। हा। तम बाजू। आंग लोक, यूट्यूब एम लोक सांभळेवाळ छ। हा। ई वात काई छ पूर्ण वेणु। भीमसेन। हा। पछ वत काई छ। ये हनुमान पुचडी लांब कर मेलो तो। हावे। आयो वतेन भीमसेन तो पुचडी उपडी कोनी। हावे। लांब करेन डोकरा रूप लेतानी हनुमान बेटो वेरोच वाटेर उपर्या। हा, हा। अन भीमसेन, ए माकडा केरोच। हा। ए माकडा, हा। तार पुचडी बाजू कर। वा, वा, वा। जना भीमसेन गदा लेन आयो, गदा। वा, वा, वा। ए गदाती मारी केलागो, माकडा। हा। बाजू कर। वा, वा, वा। बस वोन केदिनो, अरे भीमसेन केलागो, हाणी कन वटाल र केलागो। हा, डोकरा सो छू म। म डोकरा छू केलागो, वटाल। वटाल। जना वो वेळा उपरा। हा, हा। भीमसेन सुद्धा। हा। थकित वेगो, पुचडी उपडी कोनी रे। हावे। उपडी कोनी, हनुमानेर ताकत घण बलशाल छ। वा, वा, वा। हनुमान क जको, हा। आकाशेन उडी मारेवाळो छ रे। हावे। ताकत छेनी। अन हो लागो रे भाया तोन लागो। दुखे दुखेरी भाया खबर आले। आहा। बोल भाई। भेट रे रे भाया गुरुना भेटा दे। हो, तो प्यारे भाइयो, अबे लगे सेवा कीदो, एरमाई काई वरपर वेगळे शब्द, हा। तो तम मार छो, म तमारो छू करतानी, मार लगेच म मार भजनेना पूर्ण विराम दूचू, करतानी। हा, ये भजन माई पारितोषिक आई हुई हमारे गुलाब महाराज परसगाव तांडा, वो हमारे प्रेमी भाई सामती 21 रुपया भेट आच। धन्यवाद, धन्यवाद। लगेच मार कार्यक्रमेन म पूर्णविराम दूचू। गोपाल कृष्ण भगवान। हा। कृपया आवाजे साम लक्ष।